नमस्कार किसान भाइयों, राजेश तारबंदी थारे वास्ते लेन आई है जबरदस्त तारबंदी। ओपरे पाड़े एड़ो एड़ो तार भी उपलब्ध है जो ट्रैक्टर थी तोणो यो तो ही नहीं टूटे। अन्नो गेज आवे 12-12। ओपे ट्रैक्टर थी तड़कावे बंधो यो तो ही वो नहीं टूटे। ने ओपरे के अंती के how Milo says रियो के अंती क्वालिटी ओपरे बेस्ट सेज, कंपनी रो सेज। तो ओपरे पाड़े किसान भाई फेंसिंग फोम मलेगी। वो कानो में टाटा री जेड़ो जेड़ो आवी, मतलब टाटा हरको आवी, अन माथे टाटा जेड़ी प्रिंट आवी। के ओपरे के वो कोई नहीं अंती के ओपरे पतलो सेजे, दूरी के घणी जाणी, तो ओपरे पाड़े वो सदे सदे रो तार आवे। अन मां सिर्फ मात्र एक वीटा रे माय 800 फुट रो एरियो कवर करे, मात्र एक वीटो 800 फुट। लेकिन अन मां इसके ओपर एक एड़ी जबरदस्त क्वालिटी बताओ कंपनी में, तो भाई ओपरे पाड़े का उपलब्ध है। वो लियो किसान फेंसिंग वायर, मात्र एक वीटा रे माय वो 1000 फुट रो एरियो कवर करेगा, मात्र एक वीटा रे माय। के ओपरे के अंती ये बेस्ट सेज एरियो है, अंती मजबूत सेज, यानी ये पतलो तार ओपरे के नहीं चाहिए, तो ओपरे के मजबूत वास्ते सेज एरियो है, तो मजबूत वास्ते भी ओपरे पाड़े वो आवे, वो जिंदल रो वायर आवी, 12 सदे रे गेज में आवीला, और एक वीटो 650 फुट एरियो कवर करी। हमें आ तार री बात तो हुई 28 ओपरे पूरी। हमें ते कहियो कि ओपरे पाड़े जाली कई कई, तो ओपरे पाड़े जाली का नाम जिंदल में है। ओपरे पाड़े 3 फुट री जाली भी उपलब्ध, हाइट आवीला 3 फुट। हमें ते कहियो 3 फुट ओपरे के अंती के मोटी, अंती मोटी के कारण ओपरे पाड़े 4 फुट री जाली भी उपलब्ध है। हमें ते कहियो कि 4 फुट रे माथे तो कूतरा आवे रिया है, कि अंती मोटी जाली बताओ, तो अंती मोटी भी ओपरे पाड़े उपलब्ध है। हाँ, 5 फुट री हाइट आवी। हमें ते कहियो कि 5 फुट रे माथे वेन तो कूतरा के आदो आराम थी कूदे रा। ते रोईडा आवे रा माथे वेन, तो का टेंशन है? 6 फुट री नहीं हो। और ना तो बोझवा री टेंशन, ना बुरुड़ा री टेंशन। 6 फुट लगाओ, 3 बाय 3 रो जाला लगाओ, बुरुड़ू भी नहीं आवे। हमें ते कानो कहियो मने कि ओपरे कम खर्च रे माय बढ़िया जाली बताओ। तो जरूर ओपरे पाड़े तेल जिंदल क्वालिटी रे माय बढ़िया आइटम ओपरे पाड़े जाली है। बस फर्क और है ला के साइज है, आ थोड़ी मोटी आवी है। आ आपणे 3 बाय 3 री साइज आवी ला, ने वन्ने माय 4 बाय 4 री साइज आवी। અને 4 बाय 4 री साइज से लेवा जाइयो, जरूर वीटा रो वजन रही कम, वीटा रो वजन कम रही तो पिया भी कम लागी, और कम पिया लागी तो कम पिया रे माय आपणे कोम भी how है। और हमें ते कहियो कि चलो, आपणे ये बे चीजों जिंदल में तो आपे बताई, हमें ते कहियो कि मारे के कंपनी री सेजे री है कि किस आपणे जिंदल जेड़ी सेजे, मतलब जिंदल की हाई क्वालिटी वेणी, ने एकदम वेणी कंपनी, तो का टेंशन। आ लियो, 5 फुट में आपणे किसान भाई फेंसिंग, 6 फुट में आपणे किसान भाई फेंसिंग, जबरदस्त क्वालिटी रे वास्ते एक बंडल दरियो सीधो 100 फुट जाई लोबू। और वो का नाम है 5 फुट में ही जाई, 100 फुट लोबाई आवी, वजन आवी कम, रेट बड़ी सेम टू सेम, यानी किला माथे रेट ज्यादा पड़ी, मगर वजन आवी कम, यानी वजन कम आवी तो पिया भी कम लागी, पिया भी कम लागी, तो मुनाफो भी गई। और जरूर आ है कि अंदर माथे तो आपणे टाटा रे जीरू जीव नोम आवे, एकदम किसान भाई, एकदम साफ अस्करो रे माय नोम आवे, एकदम जबरदस्त नोम आवे। हमें पे कहियो कि आपणे अंती है के बढ़िया वगैरह तो टाटा ही से, तो का टेंशन। आवो, एका दुकाने तो ते पधारो, तो हम टाटा ही बताऊं। ओपरे लारे देखो, हटे देखो, टाटा भी ओपरे पड़ियो है। हमें ते कहियो कि मारे टाटा रे माय ओपरे तार पतलो सेजे, तो का टेंशन है, तार पतलो भी ओपरे पाड़े को मली। ते कहियो समझे समझे सेजे तो वो भी को मली, ऑर्डर तो दियो थे। ते कहियो 12 समझे मले, तो हाँ, 12 समझे ओपरे पाड़े उपलब्ध है, प्योर ओरिजिनल। और सब चीज ओपरे वटे ओरिजिनल मलेला। जाली भी थे कहियो जेड़ी टाटा री बनावे दो। थे कहियो कि तार भी ओपरे पतलो सेजे, वा भी चीज। हमें मारा भाई बंधु कही कि ओपरे देवासी समाज रे बकरियों रे वाड़ो करनो है, वन्ने वास्ते कोई जबरदस्त जाली बताओ। तो टेंशन खान वास्ते है, आ लियो जाली, एकदम नेनका नेनका गाला री आवी ने जबरदस्त जाली आवीला, एकदम बकरियों रे वाड़ो कानो करे को। हमें ते कहियो कि अरे मैं बकारू थोड़ू नेनकू है, जन कानो में ओपरे के रेट तो तिया ज्यादा लागी। टेंशन खान वास्ते वा देखो कोटा रे माथे पड़ी। अबारे में एक भाई ने बताई है, किसान भाई, तो वन टाइप री लियो, वा थोरे कम पियो मली, अन्यो गालो थोड़ो मोटो आवी। ठीक है, जाली री बात हुई हटे, हमें ते कहियो कि जाली लीधी तार थे बताइयो, हमें एक कानो मंदिया लेवा रो तार बताओ रो। तो लियो वो, आपणे लियो टाटा रो, एकदम जबरदस्त बंदी आवी। ते कहियो टाटा में तो कानो में पिया सेजे, पिया है कोनी, तो टेंशन खान वास्ते ओपरे कानो किसान लियो। हमें ते कहियो कि किसान भी थोड़ो महंगो पड़े। टेंशन की वो है नो अपने खान वंचल खान वास्ते, थोरे वास्ते इसमें राखी होय, वो लियो एकदम कम पियो रे माय, तार हम थोन मली रो। और हमें थे कहियो के मोरे के पिलर देखना है, तो हालो फैक्ट्री हालो, पिलर भी बतावां। किसान भाइयों, आ है आपरे आरसीसी पोल, अणी हाइट आवे आपरे 7 फुट और अणो गेज आवे 4 बाय 4। के आपरे मजबूत के अणती भी मजबूत सइजे, के टेम्परेरी सइजे तो आ चीज लियो, के अणती भी आपरे के मजबूत सइजे रियो है, तो आपरे भाई 5 बाय 5 रो गेज भी उपलब्ध है। जणो आपरे वो आवेला 5 इंच, 5 इंच ऊभो आवेला, 5 इंच आडो आवेला। अणी वंती थोबा री साइज वे वा 100 पी वे, 100 रो थोबो लइयो तो जबरदस्त क्वालिटी रे। अणी आपरे पास हाइट बे भी सीट आपरे पास उपलब्ध है। 7 फुट लियो तो 7 फुट भी उपलब्ध है और 8 फुट सइजे तो वा भी उपलब्ध है। के आपरे के ये चीज के आरसीसी पोल नी सइजे तो आपरे पास सीणो भी उपलब्ध है। हालो मैं आपने सीणो, 7 फुट री सीण, आपरे सीणो सइजे तो सीणो भी आपरे पास उपलब्ध। आपरे के सइजे के 8 फुट री सीण सइजे री है, के लॉबी सइजे री है, तो लॉबी भी आपरे पाड़े उपलब्ध है। के आपरे पाड़े के 10 फुट री सइजे तो 10 फुट री भी सीणो आपरे पाड़े उपलब्ध है। के आपरे के अलग अलग साइज में सइजे तो आपरे पाड़े सब चीज मलेला, वेरबी भी मलेला, हादी भी मलेला और अलग अलग साइज में भी मलेला। के हमें टेंशन फ्री आपरे एक बात री के हमें के आपरे के लगावे ने कुण दी, के माल तो एक ठाया थी मली आपणे, के हमें लगावे ने कुण दी, तो वा ई सेवा आपरे पाड़े उपलब्ध है। राजेसर तारबंदी रे मांय वा ई सेवा आपरे पाड़े उपलब्ध है। अणी थे मने उधरू दे हको, मने उधरू दे हको तो मोरा आपे लेबर आवे ने काम करी। थोरे वणी कोई भेजा मारी नी। थोरे तो सिर्फ एकदम प्लॉट वे या कुछ भी खेतर बीजू वे तो वाड़ बीजी अलगी लेने एकदम चकाचक ताजू करीने मने देणु। और मैं थोने एकदम अतरू ताजू करीने दई जाऊं तो थोरे आपे खुश वेने मने कहियो के वाह, काम तो जबरदस्त हुए। ने आपरे पाड़े अतरी प्रकार री जालियों, यानी अतरी प्रकार री तार और जेड़ा आप थे कहियो वण प्रकार रा आपरे पाड़े उपलब्ध है। यानी कि आपरे एड़ी तारबंदी करनी तो वा ई करवाइयो, आप जेड़ू फोटो लेना होयो तो वणी हिसाब थी मैं तारबंदी करीने दियो। तो आपरे पाड़े के भाई हमारे पास फोटो नी है, बाजी थे ईज कहियो के मोरे फोटो नी है, तो कोई टेंशन नी, फोटा री का टेंशन है। आपरे पाड़े फोटो भी खुद रे पाड़े पड़ियो है, मारे फोन में घणो ही पड़ियो है, मूं थाने बताऊं, थे पूं कहिजो मारे ओ करनू है, तो वा ई चीज मूं थारे वास्ते जरूर कराऊंला। और मारे पाड़े बॉक्स वाली अलग अलग साइज यानी हर प्रकार री और जीआई एंगल में भी आपने मिल जाई तारबंदी, आप जो कहियो वा तारबंदी मलेला। और हमें हिंगा ती बेस्ट पॉइंट ओ रहेला कि तारबंदी तो करावो यार, अतरा के पिया नी तो टेंशन का बात है, 46% तो सरकार दे री है, तो वण माथे मैं आपने जीएसटी बिल दइयो, वण में आप सरकार की 46% की सब्सिडी प्राप्त करे हको। तो का टेंशन है, जल्दी आवो, कॉन्टैक्ट नंबर स्क्रीन माथे दिखाई दे, तो जल्दी कॉन्टैक्ट करो और तारबंदी जल्दी कराओ, क्योंकि हमें रोज रो थोंठाई से फोड़ा पाड़तो भाई, हमें रायड़ा वडावा ने, तो जल्दी जल्दी का हमें तारबंदी करावो। ठीक है साथियों, अगले वीडियो में मलो और ऑर्डर जरूर देजो, आपने तारबंदी करावनी वे और माल चाहिए तो माल भी अठे पर मले। ठीक है, अगला वीडियो में मलो।